सब मन के जोहार, नमस्कार और यीशु साहेब सादी सब स्कूल प्रोग्राम में रौरे मन संगे मैं धर्मा खाखा रौरे मन के स्वागत करो ना। आज हमरे कर पहला त्रिमास का 10वां पाठ के 10वां पाठ कर विषय वस्तु लेवल जाहे अतीत से सबक। कहकर मतलब कि पुरखौती आदमी मन से हमरे के का सीखे चाहिए, ये विषय वस्तु देवल जाहे। और याद वचन हमरे कर लेकिन लेवल जाहे, वो हमरे के मिलेला भजन संहिता कर किताब 78 के 3 और 4। और उकर में कहला, जिन बातों को हमने सुना और जान लिया और हमारे बाप दादों ने हमसे वर्णन किया है और उन्हें हम उसकी संतान से गुप्त ना रखे, परंतु होनहार पीढ़ी के लोगों से यहोवा का गुणवाद करे और उसकी समर्थ और इस आश्चर्य कर्मों का वर्णन करे। कहेला मतलब जे बात के हमरे सुन ही, जे बात के हमरे देखी, से के हमरे गुप्त ना रखो का, लेकिन हमरे कर भव्य पीढ़ी के हमरे के उके बताए के चाहिए, ताकि वो मन उकर समर्थ में और उकर आश्चर्य काम के वर्णन करब से के मन जाने को चिन्हे पर पाए। अब हमरे के आगे बढ़े से पहले हमरे प्रार्थना करब। पवित्र प्रभु, धन्यवाद देवीला ते हमरे के भला चंगा रखिस और ये मौका देहिस प्रभु कि हमरे आज के पाठ हमरे पढ़े और लिखे जाती। हमरे के मदद कर कि इस सब पाठ से हमरे सीखब और तोर विश्वास से बने रह पारब। जितना हमारे श्रोतागण है, सब मन के ते आशीष देवे। इस नाम से विनती मांगला, देकर सुनो, सुर में ग्रहण कर, आमीन। तो आज हमरे दिखेला कि परमेश्वर ये भजन संहिता कर किताब के अगर हमरे पढ़ब तो हमें देखब कि भजन संहिता में इतिहास कर वर्णन करल जाहे और इतिहास के सो एक कविता के रूप देवल जाहे और वो हमरे के लेकिन लिखल जाहे, विभिन्न घटना के बताल जाहे। क्या इसराइली मन कर इतिहास कर घटना मन के बताल जाहे, ताकि इकर विशेष रूप इस बात पे केंद्रित करेला कि परमेश्वर उमन के मिस्र देश में का लेखे ले गेलक, फिर मिस्र देश से का लेखे घुराए के लानलक और उमन के बीच में कैसन कैसन आश्चर्य काम करलक और उस आश्चर्य काम करल बावजूद ही पर ईश्वर उमन के अपन व्यवस्था में बना के रखे कर कोशिश करलक, लेकिन आदि मन ओकर विद्रोह करते गेलन और लेकिन तब भी परमेश्वर उमन के प्रेम करे के नहीं छोड़लक, उमन के सुरक्षित रखलक। कहलम परमेश्वर अपन आदि मन कर इतिहास के दर्शाला कि परमेश्वर अपन वचन जो वादा कर रहे, जो प्रतिज्ञा कर रहे, से के ईश्वर नहीं छोड़ेला, लेकिन वादा के पूरा करेला। जे लिखे कि इसराइली मन के कहला कि तोहरे के मैं अपन प्रतिज्ञा देश कनान देश में ले जामू। और ये लिखे दिखिला कि परमेश्वर अपन आदि मन के मिस्र देश से मूसा कर जरिए से अगुवाई कराए के है सो मिस्र से कनान ले गलक, मरुभूमि होते हुए लानलक। मरुभूमि मन के दुख और तकलीफ होलक, उ मन के से भी सबक सिखाए कर कोशिश करलक ईश्वर, लेकिन उ मन है सो ईश्वर कर सदा विद्रोह करते गेलन। तो हमरे के ईश्वर ई लेकिन ई इतिहास के ई कहानी के भई पीढ़ी के बताए और सिखा के ले कहला कि हमरे उ लिखे हमरे विद्रोह ना करे, हमरे बुराई से ना करे, गलती से हमरे सीखो का। इसराइल मन जे गलती कर वो गलती हमरे ना करो का, लेकिन हमरे ईश्वरी के वचन के आदमी मन के बताए और सिखाते हुए आगे बढ़े पारो के। लेकिन है सो हमरे के ले भजन संहिता में इतिहास के है सो दोहराल जाहे, बताल जाहे। हमरे आत्मिक इसराइली की से लिखी इसराइली जे कर कहानी, लेकिन हमरे सीखी पढ़ी ला का हमरे आत्मिक इसराइली की जे लिखी कि परमेश्वर यीशु मसीह जगत मालक और हमरे के अपन बलिदान दे के हमरे के इसराइली या याकूब कर वंशज होवे के लेकिन हमरे के अधिकार देलक। जब हमरे मसीह के ग्रहण करेला, हमरे आत्मिक इसराइली की। तो ये कहानी हमरे के लेकिन भी मायने रखेला। अगला पाठ में कहेला, परमेश्वर कर चेहरा चमकेला। लेवल जा है बस तक किताब 180 कर 3 से लेवल जा है। ओकर में कहला, परमेश्वर मोके ज्यों का त्यों कर दे और अपन मुख कर प्रकाश मोर ऊपरे चमका कि मोर उद्धार होवी। कहला तो यहाँ हमें देखिला कि भजन संहिता कर किताब में हमें बहुत ही विशेष भजन मिलेला और यह भजन का दृश्य मिलेला भजन संहिता 80 अध्याय में। और हमें देखिला कि इसराइल कर तुलना एक दाख कर बारी से करल जाहे और कहला कि परमेश्वर इसराइली मन के कनान देश से मिस्र लगलक, मिस्र देश से है सो। कनान देश मरुभूमि होते हुए लेके आनलक और मरुभूमि में किसिम किसिम कर चमत्कार काम उमन के दिखलक कि इसराइली मन उकर काम के देख के सीखे पारो का। ई लेखे हमें देखी ला इसका ई कारण से भजनकार इसराइल के चेहरा के एक चरवाहे से उठे और बचा कर लेकिन विनती करेला और उके विश्वास है कि उजड़ल दाख कर बारी में फिर से है सो दाख लगाल जाए और उकर से फल कर अपेक्षा करेला और कहेला कि हे ईश्वर, अपन मुख कर प्रकाश मोर ऊपर चमकाओ। कह कर मतलब ये है कि मुख कर प्रकाश कह कर मतलब यह है कि जब हमरे ऊपरे दया दृष्टि दिखाओ और हमरे ऊपरे शांति प्रदान कर। गिनती कर किताब 6 कर 26, 24 से 26 तक पढ़ब लिखे हमरे ये दृश्य के पावे पारब। ये लिखे हमें देखे लगे परमेश्वर का चेहरा चमकता है। ये लिखे हमें देखे पार ली कि परमेश्वर के दास के उम्मीद है कि परमेश्वर उजड़े हुए दाख की बारी में फिर से पारी लगाए और फल फले। अगला पाठ में कहला कि पश्चाताप। पश्चाताप भजन संहिता 106 कर 6 और 8 अगर हमें हुआ पढ़ा तो हुआ कहला, हमने तो अपने पुरखाओं के समान पाप किया है, हमने कुटिलता की, हमने दुष्टता की है, तो भी उसने अपने नाम के निमित्त उसका उद्धार किया, जिससे वह अपने पराक्रम को प्रकट करे। तो लिखे हमें दिखिला कि हमें तो पुरखा करनी हमें उकर से भी अधिक हमें पाप कर ही, लेकिन परमेश्वर हमार पाप कर लेखा नहीं लेलक, लेकिन हमर हमें देखेला, कहेला कि हमरे कर नाम कर निमित्त उद्धार करलक। कहेला इसराइल कर इतिहास हमरे के प्रत्येक इतिहास के तरह हमरे पाप और पश्चाताप कर इतिहास है। जे लेखे आम हमरे आदमी है से लेखे इसराइली मन भी पाप बुरा में गिरला, जे लेखे हमें भी पाप बुरा में गिरिला। और कहला ये कहानी हमरे के समीक्षा करेला कि इस बात के जोर देवेला कि हर बार जब इसराइली मन पाप करना है तो परिणाम भुगते पड़लक, लेकिन दिव्य अनुग्रह से वे नीचे गिर गए। परमेश्वर उमन के माफ कर देलक और कुछ समय कर लगी उमन कर आज्ञा मानते गए। लिखा में दिखे कि इसराइल मन पाप कर लाए, पाप से अपन जीव के घुरा लाए, पश्चाताप कर लाए, ईश्वर उमन संगे साथ रहे, उमन के अगुवाई करलक, लेकिन फिर कुछ दिन के बाद में दिखे फिर परमेश्वर के विद्रोह कर दिया। परिणाम का हलक मूसा और पिन्हास के माध्यम से ईश्वर इसराइली मन लगिन प्रकाश देलक और ये हमरे कर लगिन यीशु कर माध्यम से हमरे कैसो प्रकाश देला। लेकिन परमेश्वर बहुत धैर्यवान है, ओकर सीमा नखे। जब मन विद्रोह से आगे बढ़ते गेला तो उमन के गुलाम भेज देलक। हालांकि गुलाम से भी परमेश्वर अपन दया दिखालक और उमन के फिर से बाबुल देश से नेहमिया और इजरा कर जरिए से अगुवाई, ओकर अगुवाई में बाबुलोन देश से फिर से वापस आदमी बनल है। ई लेखे हमरे दिखिला कि इतिहास हमें हमरे के विश्वास दिलाएला कि हमरे परमेश्वर कर आदमी ही कि तो परमेश्वर हमरे के का करी, क्षमा हमरे मांग सकीला और परमेश्वर हमरे कर पाप से क्षमा दी वो और कहला हमरे के ओकर से मुक्ति दिलाई, तब हमरे अंत काल, अनंत काल तक परमेश्वर कर सेवा और स्तुति करे के पारब। तो ये लिखे के कि हमरे के जो भी हमरे पाप और बुराई में अगर हमरे गिर जाइला तो हमरे के पश्चाताप करे के चाहिए। हमरे परिणाम दिखले कि अगर पश्चाताप नहीं करे तो परमेश्वर भी हमरे के छेड़ देवेला। कभी कभी हमरे ऊपर सीमा से जा एक्सेस पाप कर जाइला, ईश्वर के ही हमरे के मुँह के छोड़ के दूसरा के ईश्वर ना मानबे, लेकिन इसराइली मन कभी कभी वैसने कर लाए, ईश्वर के छोड़ के प्राय देवी देवता के परमेश्वर मान लाए। से कर से ईश्वर बहुत नाराज होलक और मन के पंधुआए में जाके पड़लक, एक मूर्ति पूजक राजा कर अधीन में रहे पड़लक। लेकिन ईश्वर अपन दया कर सीमा नखे। ईश्वर कर दया कर सीमा अथाह है। ईश्वर उमन के फिर से दया दृष्टि करके फिर से अपन कनान देश वापस ले गलक। हमरे भी पापी आदमी है कि। हमरे के भी स्वर्गीय कनान लेके लगिन ईश्वर प्रतिज्ञा कर है। तो हमरे के भी प्रभु यीशु के दूसरा आगमन में सब मन के स्वर्गीय कनान देश ले जाए, विश्वास के साथ हमरे के जियक चाहिए और ये कहानी के हमारे छो पुता मन के बता के चाहिए। अब हमरा अगला पार्ट में जाब, ओकर में कहला परमेश्वर कर काम। परमेश्वर कर काम जे लिखे कि हमरे बीते पिछला पार्ट में देख ली कि अंत में देखिला कि दाऊद इसराइली मन कर राजा बनलक और मन के लगिन परमेश्वर के संदूक के लगिन भवन बनलक और वो भवन में संदूक के अंदाजे आदमी को उठे नहीं देलक, लेकिन लेवी जाति मन के उठालक और वहे गोतर के आदमी मन के ओकर सेवा टहल करे के लगिन उनके अधिकार देलक। लेकिन हमें देखिला दूसरा मन के चुने छुए नहीं देलक, जे कि दाऊद नगर में ऐसो राजधानी में के रखल गेलक के बावजूद भी, लेकिन अंत में मन विद्रोह कर लें। परमेश्वर का काज कहला, परमेश्वर का धन्यवाद करो और उससे प्रार्थना करो, देश देश के लोगों, उनके कामों का प्रचार करो। भजन संहिता 105 कर 1 में कहला। तो भजन संहिता 105 में कहला कि मन आदमी मन कर कमजोरी कर उल्लेख तो नहीं करेला, लेकिन इब्राहिम की जो कनान देश जो विरासत के रूप में देवे कर वादा कर रहे से क्या हमें देखे लग कि वो पूरा करलक। परमेश्वर एक चमत्कारी प्रदर्शन के ऊंचा करलक से लेखा हमें दिखेला कि इतिहास हमरे के याद रखे कर जरूरत है। इतिहास कर बात के ओकर उद्देश्य ये है कि हमरे पूरे तरह से परमेश्वर कर स्तुति और भजन करो का और हमें परमेश्वर के की स्तुति करे, हमरे के स्तुति करे चाहिए। ओकर आश्चर्य काम, जो चमत्कार काम कर रही से कर बखान हमरे के करे चाहिए अपन आदमी मन के, अपन छो पुता मन जगन, ताकि वो मन भी चिन्हे के और जाने के पावें। परमेश्वर कर स्तुति करे चाहिए और ओकर आश्चर्य काम के लोग दूसरा मन के बता के चाहिए। फिर कहला हमरे के खोजे के चाहिए, तलाश करे के चाहिए कि परमेश्वर हमरे के काहे के न्याय से अवगत करी और हमरे के ओकर आज्ञा के पालन करे के चाहिए। भजन संहिता कर किताब में हमें देखिला 105 कर 8 से 11 में देखेला कि परमेश्वर इब्राहिम और इसहाक और याकूब कर साथ एक वाचा बांधलक, प्रतिज्ञा बांधलक। जब वे कमजोर रहे से बरा उमन कर रक्षा करलक। यूसुफ के द्वारा हमें दिखिले कि इसराइली मन अकाल कर समय में अपन पालन पोषण मिस्र, कनान देश से मिस्र देश में गेला और हुआ सब पालन पोषण कराल गेले। जब उन मिस्र देश में गुलाम लिखे हो गए होले बेरा मूसा के जरिए से उनके मिस्र देश से निकला। वह इसराइल को उमन के इसराइल के रेगिस्तान में होते हुए कनान देश पहुंचा लगती लिखा में दिखीला कि परमेश्वर कर अतीत बखान, अतीत चमत्कारी काम के। तो ये लिखे रहे परमेश्वर कर काम कर जिक्र। अब हमरा आगे पाठ में जाओ। अब हम इतवार पाठ में जाब, कहेला आदमी मन कर विद्रोह। वैसे तक किताब 78 और कर 17 में पढ़ो ना, कहेला, तो भी वे उसके विरुद्ध अधिक पाप करते गए और निर्जल प्रदेश में परम प्रधान के विरुद्ध उठते रहे। ये लिखा में दिखेला कि भजन संहिता निर्गमन कर किताब में हमरे के ले जाला और हियाँ कहेला कि मरुभूमि होते हुए परमेश्वर इसराइली जाति मन के अगुवाई करते हुए मिस्र से कनान देश ले आलक और उस मरुभूमि में हमरे तरह तरह के कहानी दिखिलक। वो जगह हमें दिखिला कि वो मन के बीच में मरुभूमि में पिए कर पानी कर कमी हो गलक, ईश्वर पिए कर पानी कर व्यवस्था करलक। वो मन के सामने रात के सामने ज्योति के रूप में रह, दिन में बादल के रूप में मन से रहक और मन के अगुवाई करलक, खाए के लिए स्वर्गीय मन्ना कर भोजन देलक। और ये लिखे हमें दिखे तो भी ये सब सुविधा पावे के बावजूद भी उमन ईश्वर कर विद्रोह करते गए। ये कहलक उमन तो भी ईश्वर कर विद्रोह करते गए और अधिक पाप करते गए और परम प्रधान कर विरुद्ध उठते गए। हमें लास्ट में दिखी हमरे के इसराइली देश में, इसराइली मन जो हमें ही कि मिस्र देश में हमरे के मनमाना खाए के लगिन मांस खा ले मिलत रहे और इस जगह तो हमरे के कोनो नहीं मिलेलक, ऐसा कह के कुड़कुड़ा के लगल। लेकिन परमेश्वर शक्तिशाली परमेश्वरी के समस्या के लेके, इस समस्या के कुड़कुड़ा के मूसा ईश्वर के सुनालक और ईश्वर उमन के बटेर के रूप में उमन के मांस देला और भरपूर खाला उमन। तो लेखा में देखिला परमेश्वर अपन वायदा कभी भी नहीं छोड़ेला, ओके पूरा करेला। अब हमरा इसकर पाठ में देखब कि भजन संहिता 78 कर 1 से 8 में देखब होले कहेला कि भजन संहिता कर भजन कर उद्देश्य है कि हमरे के याद रखे के चाहिए कि परमेश्वर अपन आदि मन के का लिखे अगुवाई करेला और हमरे के ओकर प्रशंसा करे के चाहिए और हमें अपन छुआ पुता मन के भी एक सिखा के चाहिए। कि हमें जेल कि इसराइली मन परमेश्वर के विद्रोह करले, हमरे ओकर विद्रोह ना करो का। भजन संहिता 78 का 9 से 54 तक देखा, परमेश्वर मिस्र देश में विपत्ति देलक, विपत्ति भेजलक, लाल समुद्र के दो भाग में विभाजित करलक। वो दिन मन के दिन में बादरी के रूप में और रात में आग के खम्भा के रूप में और सुखल चट्टान से इसराइली मन के पानी पियालक। तो हमें देखी लग कि हमरे के ई मन के देख के हमरे के विश्वास होए के चाहिए कि परमेश्वर अनहोना के होना कर सकेला। और कहला कि परमेश्वर उन्हें मांस और रोटी दे सकेला, परंतु उसने उन्हें बटेर और मन्ना दिया कहला। इस समय में मन के मांस शायद देवे नहीं पारे, ऐसा मन सोचला, लेकिन ईश्वर मन के मांस और बटेर देलक, स्वर्गीय भोजन देलक। बट और ये लिखे हमें देखे कि ईश्वर मन के अगुवाई करते गेलक। फिर हमें भजन संहिता कर किताब 78 कर 55 से लेके आगे पढ़ा हुआ, कहला कि कनान में मन के स्थिर करलक और परमेश्वर कर लगिन निवास करे लगिन, रह लगिन, हुआ कर आदमी के निष्कासित कर देलक। और कहला कि परंतु उन्होंने फिर विद्रोह किया और परमेश्वर ने उन्हें उनके शत्रुओं के वश में कर दिया। लेकिन दिखेला कि कनान देश में रह के भी ओमन फिर से कुछ दिन रहल बादे परमेश्वर का फिर से विद्रोह करना है और परमेश्वर ओमन के छीट देलक और मन के फिर से बंधुआई जाए कर जरूरत जाके पड़लक। जे लेखी इसराइली माने मिस्र देश में रहे, वो बंद रहते रहते बंधुआई बन गए, ईश्वर हुआ से छुड़ा के कनान देश लालक। कनान देश में भी ईश्वर से इसराइली मन बगवात करलन, ओके धोखा दिलन, तो मन के फिर से नबूकदनेस्सर राजा के जरिए से बाबेल देश जाके पड़लक। लेकिन हुआ भी छोड़ नहीं दिला। कहला कि अंत में परमेश्वर दाऊद के माध्यम से अपने लोगों को फिर से बचाने के लिए उठा कहला। फिर कहला कि अपने मन के उठा, चरवाहे के रूप में, चरवाहे से उठाए के राजा बनाना और मन के हमें दिखेला कि हमारे जगह वचन देवल जाहे। और ये लिखे हमें दिखेला कि परमेश्वर इसराइली मन के निष्कासित करलक और मिस्र देश से कनान आनलक। कनान देश से हमें दिखेला कि बेबीलोन देश गेला, फिर बेबीलोन देश से फिर से वापस अपन देश ले आलक। तो ये लेखा हमें देखेला कि अंत में हमें दिखेला कि फिर से प्रभु यीशु मसीह राजाओं का राजा, प्रभुओं का प्रभु बन के आवी। ई वादा के हमरे के याद करे के छी, ये प्रभु के दूसरे आगमन में के लगिन हमरे के तैयार होए के छी। अंतिम पाठ में कहले इतिहास कर प्रभु। भजन संहिता 135 के 6 में पढ़ा बुकर में कहला कि जो यहोवा ने चाहा उसने आकाश और पृथ्वी और समुद्र और सब कुछ गहरे स्थान में किया है कहकर, मतलब निश्चित तौर से यह हमें सृष्टि के बारे में बताएला। तो क्या कि हमें कहिला कि परमेश्वर कर भलाई और उकर शक्ति कर लगिन के हमरे के स्तुति करे के चाहिए। परमेश्वर अपन भलाई और शक्ति कैसे दिखालक? हमें अगर सृष्टि में जाब होले, सृष्टि में हमें दिखिला परमेश्वर अपन भलाई, अपन काम और अपन शक्ति के हमें ओके देखे के पारिला। फिर हमें पाइला कि निर्गमन कर समय में परमेश्वर इसराइल मन के काल के मिस्र देश से कनान देश लेके आलक। कनान जाके बेरा रास्ता में तरह तरह के चमत्कार काम देखालक, मिस्र देश में अद्भुत काम देखालक, अद्भुत चमत्कार काम देखालक, जेकर से कि फिरौन मन के आवे के लगिन छुट्टी देलक। फिर हमें देखिला कनान देश में जब पहुँच गए तो वहाँ पर हमें अद्भुत विजय के दिखिला कि का लिखे मन कनान देश में आए के वो मन से लड़ाई कर रहे वहाँ कर आदमी मन से और मन के विजय दिवाक में परमेश्वर का हाथ रहे से। लेकिन हमरे के परमेश्वर के स्तुति और भजन करे के चाहिए कि उकर दया और अनुग्रह हमरे ऊपर पड़ो का और उकर दया से हमरे कर न्याय होगा। भजन संहिता 135 का 13 14। क्योंकि सृष्टि और भलाई परमेश्वर कर शक्ति कर अदिव्य वर्णन करेला। परमेश्वर के आदमी मन के हमेशा उकर ऊपर हमरे के भरोसा करे के चाहिए और केवल उकर ही आराधना, उकर ही भजन, उकर ही स्तुति और उकर ही उपासना हमरे के करे के चाहिए। काले के सृष्टिकर्ता, हमरे के मुक्तिदाता के रूप में केवल उखे हमरे के आराधना करे के चाहिए। परमेश्वर कर लेकिन बहुत भावेला परमेश्वर के। एलन जी वाइट कहेला, परमेश्वर का कर अपन आदमी कर लेकिन के साथ व्यवहार अक्सर दोहराया जाना चाहिए। प्राचीन इतिहास इसराइली के साथ अपने व्यवहार में प्रभु अपन कितने बार मानचित्र स्थापित किया था। ऐसा ना हो कि वे अतीत के इतिहास को भूल जाए। उससे मूसा की घटना, उसका गीत को ढालने की आज्ञा दी ताकि माता पिता उन्हें अपने बच्चों को सिखा सके। इस पीढ़ी से अपने लोगों के लिए प्रभु ने एक अद्भुत कार्य करने वाले परमेश्वर के रूप में काम किया। परमेश्वर के विशेष कार्य के पिछले इतिहास को अक्सर युवा और वृद्ध लोगों को समान लाने की आवश्यकता है। हमें अक्सर परमेश्वर की अच्छाई का बखान करना और उसके अद्भुत कार्यों के लिए उसकी प्रशंसा करने की आवश्यकता है। ये लिखा में देखी एलन जी वाइट हमरे के लिखल जाए, कलिसिया के गवाही कर नामक किताब में ले से लेवल जाए, पृष्ठ 364 कर 4 से लेवल जाए। तो हमरे के का करे के चाही? इतिहास के अपन भावी पीढ़ी के बताए के चाही। ईश्वर कहला उठते, बैठते, चलते फिरते अपन परमेश्वर कर काम कर बखान करबा, उठते बैठते छो पुता के सिखाबा। एकर कहे कर मतलब यही है कि परमेश्वर के काम के अपन भावी पीढ़ी के बताए के चाही, जेकर से मन परमेश्वर के नज़दीक बने रह। ईश्वर हमरे के इस वचन में आशीष दे। अब हमरे से विनती करम। पवित्र प्रभु, धन्यवाद देविला, ते हमरे के सबद पाठ पढ़े में मदद कर ले। जे जे भी सुनबे, सबके ते आशीष से परिपूर्ण कर दे। सर रा इच्छा तोर पूरा होए पारो का है। बीती से नाम से मांगो, देखो, सुनो, स्वर में ग्रहण कर, आमीन। सब मन के फिर से एक बार धन्यवाद।